उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा म पहली स्थान पवइया लइका मन ले करिन बातचीत। ये बातचीत वीडियो कॉल के माध्यम से दीन हवे उमन ला बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली 10वीं अउ 12वीं परीक्षा के वार्षिक परीक्षा के परिणाम घोषित होए के बाद ये दोनों परीक्षा में पहला तीन या चार स्थान में आने वाला प्रावीण्य सूची के विद्यार्थी मन से फोन पर बात करिन। वीडियो कॉल के जरिए बातचीत के कारण विद्यार्थी मन मुख्यमंत्री ला अपन सामने पाके बहुत खुश होइन। कोई लइका के कहना रहिस हे कि बड़े होके ओहा चार्टर्ड अकाउंटेंट बनही, कोई लइका के ये इच्छा रहिस हे कि ओहा पुलिस अधिकारी बने, कोई कलेक्टर बने के इच्छा बताइस। ऐसे सब लइका मन अलग-अलग ढंग से अपन इच्छा बताइन। मुख्यमंत्री ह ये सबो सफल विद्यार्थी मन ला आगे परिश्रम के साथ में अउ पढ़ाई लिखाई जारी रखे के सलाह दीन। बता देन कि ये 12वीं के परीक्षा में महक अग्रवाल, कोपल अम्बष्ट, आयुषी गुप्ता और प्रीति पहला तीन स्थान में रहिन हे। उहें 10वीं के परीक्षा में जशपुर के सिमरन चब्बा, गरियाबंद के होनिशा और जशपुर के श्रेयांश यादव पहली तीन स्थान में रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म जशपुर के जागेश्वर यादव ला पद्मश्री से करिन हावे सम्मानित। समाज सेवा के क्षेत्र म बढ़िया काम करे के सेती मिले हावे ये सम्मान का। जशपुर जिला के जाने माने समाज सेवक जागेश्वर यादव ला आज नई दिल्ली में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह पद्मश्री से सम्मानित करिन। राष्ट्रपति भवन में आयोजित एक भव्य समारोह में जागेश्वर यादव ला पद्मश्री से सम्मानित करे गिस। बता दन कि बिरहोर आदिवासी मन के उत्थान बर पिछला करीब 35-40 साल से जागेश्वर यादव ह समाज सेवा के काम करत हे। बगीचा विकासखंड के भितगरा गांव म पहाड़ी जंगल के बीच में रहने वाला जागेश्वर यादव ह बिरहोर जनजाति के समाज सेवा के क्षेत्र में स्वास्थ्य शिक्षा बर विशेष रूप से योगदान करत हे। कोरोना काल में ओमन के टीकाकरण बर जागेश्वर यादव ह बढ़ चढ़ के काम करे रिहिन, पर से ओमन के जान के रक्षा करे में काफी मदद मिलिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर के जागेश्वर यादव ला पद्मश्री सम्मान मिले के सेती दीन हावे बधाई अउ किहिन कि उनला ये सम्मान मिले से पूरा जशपुर क्षेत्र म बढ़िस हावे मान ह। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर जिला के जाने माने समाज सेवी जागेश्वर यादव ला पद्मश्री से सम्मानित करे के सेती बधाई और शुभकामना दीन हे। मुख्यमंत्री ह अपन संदेश म किहिन कि जशपुर जिला के अंदरूनी जंगली गांव में बरसों से रहने वाला जागेश्वर यादव ह पहाड़ी जनजाति बिरहोर के शिक्षा, स्वास्थ्य और जनजीवन के क्षेत्र में बेहतरी के काम करे बर कतकोन साल से समाज सेवा करत हे। उनकर कहना रहिस हे कि अतेक दिन के सेवा के बाद जब राष्ट्रपति भवन में आज जागेश्वर यादव ला पद्मश्री से सम्मानित करे गिस, तो केवल जशपुर ही नहीं बल्कि पूरा छत्तीसगढ़ के गौरव और सम्मान बाढ़िस हे। मुख्यमंत्री ह भरोसा जताइन कि आदिवासी मन के उत्थान बर जागेश्वर यादव के काम से समाज के दूसर मन ला घलो प्रेरणा मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री के अंबानी अडानी वाला मामला ला लेके जो बयान दे गे रिहिसे, तेकर बर मांगिन हे सफाई। अउ किहिन कि भ्रष्टाचार के मामला म भारतीय जनता पार्टी ह सबले आगू हावे। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बयान में किहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अंबानी अडानी के नाम से जौन लगातार बयान देवत हे, ओमे उनला सफाई पेश करे के जरूरत हे। भूपेश बघेल के आरोप रहिस कि कालाधन के मामला में बड़े-बड़े उद्योगपति मन के साथ सरकार के जो साठगांठ के जरिए जो भी राजनीतिक प्रयास चलत हे, ओकर बारे में भी प्रधानमंत्री ला सफाई देना चाहिए। इस बात है कि छत्तीसगढ़ के लोगों को ये बर्दाश्त नहीं कर पाती भारतीय जनता पार्टी। छत्तीसगढ़ के साधु संतों का भी अपमान करो। शिक्षा के क्षेत्र में स्वामी आत्मानंद जी के योगदान है, उसको नकारने की कोशिश, मतलब छत्तीसगढ़ के महापुरुषों को भुला देना चाहते हैं। यदि आपको कोई कार्यक्रम चलाना है तो नया कार्यक्रम चलाइए और किसी का नाम रख लीजिए, है ना, उसमें कोई बात नहीं। अब इनका तो मानसिक संतुलन बिगड़ा हुआ है ना। अब वो वोट डाल के निकले विष्णुदेव साय जी और मतदाताओं को श्रद्धांजलि दे दी, तो ये तो स्थिति है। क्योंकि वो खुद ही मतदान कर चुके हैं, तो अपने आप को भी श्रद्धांजलि दे चुके हैं, मतदाताओं को श्रद्धांजलि दे देते। अब वो तो 400 भूल गए हैं। अब पहले 400 पार की बात करते थे, अब 400 भूल गए। अब 400 पार क्यों चाहिए? संविधान बदलने के लिए। तो देश की जनता मूढ़ नहीं है। देश की जनता भली भांति जानती है कि किसकी नीयत क्या है, और उसको अब जनता ने ठान लिया है कि भारतीय जनता पार्टी को विपक्ष में बिठाना है। भूपेश बघेल के आरोप रहिस हे कि भाजपा के बड़े नेता मन ला अंबानी अडानी सहित बड़े उद्योगपति के परिवार से लगातार कोई न कोई तरह से सहयोग मिलत रहिस हे, तभी ओमन के असर सरकार के ऊपर ज्यादा से ज्यादा देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह पूर्ववर्ती कांग्रेस सरकार के उप मुख्यमंत्री रह चुके वरिष्ठ कांग्रेस नेता टीएस सिंहदेव के बयान ऊपर आश्चर्य व्यक्त करिन हे, जेमा टीएस सिंहदेव के कहना रहिस हे कि ये दरी प्रदेश के 11 लोकसभा सीट में से आठ में कांग्रेस ला जीत हासिल होना निश्चित हे। टीएस सिंहदेव के बयान ऊपर विजय शर्मा अपन प्रतिक्रिया में किहिन कि कांग्रेस के 11 में से आठ सीट जीते के दावा अतेक कमजोर हे, कोई भी सामान्य व्यक्ति एला यकीन नहीं कर सके। उनका कहना रहिस हे कि भाजपा पूरा 11 के 11 सीट जीते की तैयारी करत हे। वो इतने मेरी दृष्टि में अपने विचारों में पिलपिले हैं कि उन्होंने अपने सरकार में भी अपनी बात नहीं रख पाए थे। वो छोड़िए उनकी बात। वो वरिष्ठ हैं, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रहे हैं। मैं उनको एक सलाह ज़रूर देता हूँ कि आप बयान से पहले थोड़ा धैर्य रखें, थोड़ा समझ लें विषयों को, थोड़ा इस पूरी स्थिति की जानकारी ले लें, उसके बाद बयान दें। उन्होंने नक्सलियों के संदर्भ में भी वही कहा था कि फर्जी मुठभेड़ है, फिर नक्सलियों ने ही कह दिया कि सही था सब कुछ। थोड़ा समझना चाहिए क्या हो रहा है, समझना चाहिए, फिर बोलना चाहिए। कांग्रेस के कुछ सीट में जीते के बारे में विजय शर्मा के बयान रहिस हे कि हालांकि वहां बड़े नेता मन के दांव लगा के कांग्रेस ह जीत के सपना देखत हे, लेकिन जनता के मन में जौन अभी विचार हे, ओकर फैसला तो 4 जून के ही पता चलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। ए दरी के 10वीं बोर्ड परीक्षा में सरगुजा जिला के लखनपुर विकासखंड के अंतर्गत रहने वाले सरोज प्रजापति के पुत्र चिराग प्रजापति ह 82% अंक लाकर के पूरा जिला के नाम रोशन करे हे। उनकर माता-पिता के कहना हे कि लड़का बचपन से ही पढ़ाई में काफी होशियार रहिस हे और आगे जाकर के भी एक बड़े सफल करियर के सपना देखत हे। ओकर सफलता से जिला के दूसर परिवार के सदस्य मन भी निश्चित रूप से प्रेरणा प्राप्त करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस के प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह राज्य सरकार के स्वामी आत्मानंद स्कूल के नाम बदले के संभावित फैसला के विरोध करिन हे। अपन बयान म सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि ए दरी के 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा में ज्यादातर प्रावीण्य सूची में स्थान प्राप्त करने वाला लइका मन स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम या हिंदी माध्यम स्कूल के पढ़इया लइका मन हे। ऐसे में एक संत के नाम से चलने वाला स्कूल के नाम बदलना केवल राजनीति के सिवाय और कुछ नहीं है। पूर्ववर्ती कांग्रेस सरकार के द्वारा शुरू किए गए स्वामी आत्मानंद स्कूलों की सार्थकता अब दिखने लगी है। बेहद ही खुशी का विषय है कि 12वीं और 10वीं की प्रवीण सूची में 70% से भी अधिक बच्चे स्वामी आत्मानंद स्कूल के हैं, टॉपर भी स्वामी आत्मानंद स्कूल के हैं। और बेहद ही दुर्भाग्यजनक है कि भारतीय जनता पार्टी संकुचित मानसिकता में स्वामी आत्मानंद स्कूल को बंद करना चाह रही है, स्वामी आत्मानंद स्कूल का नाम बदली करना चाह रही है। यह भारतीय जनता पार्टी के स्तरहीन राजनीति है। स्वामी आत्मानंद छत्तीसगढ़ के महापुरुष थे, छत्तीसगढ़ की धरोहर थे। उनका नाम बदला जाना छत्तीसगढ़ के साधु संतों का अपमान है। अरे, आप स्कूल में और ज़्यादा व्यवस्थाएं करिए। स्कूल के शिक्षकों को पिछले 4 महीने से तनख्वाह नहीं दे रहे हैं, बच्चे वहाँ पे अच्छा कर रहे हैं, तो उसको अप्रिशिएट करने के बजाय आप दलीय राजनीति में स्कूल को ही बंद करने की साजिश रच रहे हैं, नाम बदली करने की साजिश रच रहे हैं। कांग्रेस पार्टी इसका कड़ा विरोध करती है। उनकर कहना रहिस हे कि प्रदेश के महान संत स्वामी आत्मानंद के नाम में जौन स्कूल चलत हे, ओखर नाम झन बदले जाए और ओला बेहतर से बेहतर बनाए के ही प्रयास करना ज्यादा अच्छा कदम होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। ए दरी के 10वीं 12वीं के परीक्षा में कतकोन ऐसे घर के पढ़इया लइका मन भी बहुत ज्यादा अच्छा नंबर हासिल करे हें, जेमन के घर में आर्थिक साधन कोई भी नहीं हे। ओमन के माता-पिता ला मजदूरी या दूसर प्रकार के श्रम के काम करना पड़त हे। ऐसे ही एक बालिका सरगुजा जिला के लखनपुर विकासखंड के गांव बांधा के रहने वाली हे। छात्रा पूजा मिर्रे के पिता ह कृषि मजदूरी करके अपन घर ला चलाथे, लेकिन ओखर बेटी ह ए दारी 10वीं के परीक्षा में लगभग 82% नंबर हासिल करे हे अउ नेहरू बाल मंदिर स्कूल में दूसरा स्थान प्राप्त करे हे। बालिका के कहना हे कि वो बड़े होके नर्स बनना चाहत हे अउ समाज के सेवा करना चाहत हे। वहीं बालिका के माता पिता मन घलो अपन बेटी के सफलता से उत्साहित हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह 10वीं अउ 12वीं के बोर्ड परीक्षा म पहली स्थान पवइया लइका मन ले करिन बातचीत। ये बातचीत वीडियो कॉल के माध्यम से दीन हवे उमन ला बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली 10वीं अउ 12वीं परीक्षा के वार्षिक परीक्षा के परिणाम घोषित होए के बाद ये दोनों परीक्षा में पहला तीन या चार स्थान में आने वाला प्रावीण्य सूची के विद्यार्थी मन से फोन पर बात करिन। वीडियो कॉल के जरिए बातचीत के कारण विद्यार्थी मन मुख्यमंत्री ला अपन सामने पाके बहुत खुश होइन। कोई लइका के कहना रहिस हे कि बड़े होके ओहा चार्टर्ड अकाउंटेंट बनही, कोई लइका के ये इच्छा रहिस हे कि ओहा पुलिस अधिकारी बनय, कोई कलेक्टर बने के इच्छा बताइस। ऐसे सब लइका मन अलग-अलग ढंग से अपन इच्छा बताइन। मुख्यमंत्री ह ये सबो सफल विद्यार्थी मन ला आगे परिश्रम के साथ में अउ पढ़ाई लिखाई जारी रखे के सलाह दीन। बता दन कि ये 12वीं सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। आज अक्षय तृतीया के मौका म गुड्डा गुड्डी के बिहाव जगह जगह घर में और सामाजिक सांस्कृतिक संगठन के आयोजन में करे गिस हे। ये मौका में कुंवारी लड़की मन गुड्डा गुड्डी ला सुरुचित ढंग से सजाइन, उमन के मंडप, हल्दी और विवाह के रस्म पूरा करे के बाद उमन के बिहाव के सारा आयोजन भी करिन। संगे संग लोगन मन ला पूजा पाठ कर प्रसाद वितरण भी करे गिस। बता दन कि अक्षय तृतीया के तिहार से मांगलिक कार्य के शुरुआत होथे। संगे संग आज के दिन से बर बिहाव के भी आयोजन ला शुभ माने जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश में केंद्रीय सुरक्षा बल और राज्य पुलिस के जवान के संगे संग डीआरजी के बटालियन के अभी भी लगातार अलग-अलग जिला में तलाशी अभियान चलत हे। आज इसमें तलाशी अभियान के दौरान सुकमा, बीजापुर और दंतेवाड़ा के सीमा में कोबरा बटालियन के जवान मन ला नक्सली मुठभेड़ में सफलता मिले के समाचार हे। पुलिस अधीक्षक डहार ले बताया गया है कि पिछला हफ्ता दू हफ्ता में पहले भी कतको घांव तलाशी अभियान के दौरान ऑपरेशन चलाए जा चुके हे, लेकिन आज के ऑपरेशन थोड़े बड़े हो सकत हे। एखर बर अभी अंदरूनी जंगल से परिणाम मिलना बाचे हे, तेखर सेती ठोस जानकारी के प्रतीक्षा हे। पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि ए दरी सुकमा, बीजापुर और दंतेवाड़ा के अलग-अलग दिशा से केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन घेराबंदी करके तलाशी अभियान के दौरान ओमन ला प्रयास करत हे कि ज्यादा से ज्यादा संख्या में नक्सली मन ला पकड़े जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा news. Utlangha news, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।